आसतु देखिया सुधांशुवाला रोषेईशाला आज कौन रोषेई उषुना भात होईची देसी मुग डाली होईची आलू बड़ी सीझा होगी रही चकुड़ा होगी खिया हब काकुड़ी सलाड करा होईची आओ एटी पणस कठा आलू तरकारी होईची आ ये बरमपुर पापड़ छंका हब ए चुली रे बसीची आज जो माने आमिष खाइबे चिकेन तरकारी।